अउ आज हे छेरछेरा तिहार, हमर छत्तीसगढ़ के फेमस तिहार। बोलो छेरछेरा, बोलो जोर से। हाँ। ए दे, अभी बोरा भर जाथे, तभी ओतका ल उलद देथे। दयालु चोला बन जाथो कन, दयालु चोला। नान नान लइका मन आत रही, सब बड़े बड़े सियाना मन आगे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी 7:30 हो चुके हे और 6-7 दिन हो गे मोर ससुराल में ही हों। और आज हे छेरछेरा तिहार, हमर छत्तीसगढ़ के फेमस तिहार छेरछेरा, कोठी के धान ला हेर हेरा, वही तिहार हे आज हमर छत्तीसगढ़ के। अगर हमर छत्तीसगढ़ के मन देखत हो तो जान डारो छेरछेरा तिहार ला, बाकी अदर स्टेट से अगर बाहर से देखत हो, अपन अलग राज्य से, तो अपन नहीं जानो। त नहीं जानो तो ब्लॉग ला कंटिन्यू देखो, कैसे हमन मनाथन, का करथन छेरछेरा तिहार में। आज अपन ला डिटेल में समझाहूँ, दिखाहूँ, ब्लॉग के थ्रू बताहूँ। तो आज मैं ससुराल में हूँ, घर में रहते तो मैं पहले ब्लॉग देख लूँ, छेरछेरा के बनाए रहे पहले साल के, तो अपन ला पता चल जाही। और फिलहाल अभी अपन देखत हो तो वीडियो कंटिन्यू देखो। आज मम्मी, मोर सास और रोशनी आज बरा भजिया बनाने वाला हे और दाल ले आने हे, उरिद के दाल, ठीक हे, ओला फुलो हे, छोलवा वाला कथे, आजकल दुकान में रेडीमेड मिल जाथे। त फुलो दाल हे, पर बरा भजिया बनाबो और खाबो, का करबो, कैसे तेला। तो चलो मैं ब्रश घसों, पहले ब्रश तो नहीं घसे हूँ, तहन ब्लॉग कंटिन्यू करबो आगे। तो संगवारी हो, फाइनली ब्रश घस डारे, आज चाय सो सो। त रोशनी बताही आज तिहार हे, का का करही तेला बता, का का करने वाला हस आज? तोर दई घर में हस, घर में तो नहीं हस। बरा रोटी बनाबो, नड्डा छानबो। अउ? और मैदा सूजी पिसान के रोटी बनाबो। अउ? अभी तो दई पे हे, मतलब बरा के ना पिसान ला पिसवाई के तहन मशीन में। खाबो। हालर मशीन में, है ना? अब कुकरी नहीं बनाओ? कुकरी रांधबो, चिकन, चिकन। कोको, कोको कथे संगवारी, कोको। ना? तो चलो आगे अपन बने रहो, देखे मिलही अपन ला। तो संगवारी हो, देख सकत ह अभी हमारे जगह बरा बनने के चालू हो गए। अब कौन बनाथे? मोर गोलू सारा। ए देख सकत ह। ए दे। ठीक है, तो अभी बनाथे, अब मैं खाहाँ अभी खाना। देख सकत ह रेडी ये जगह, ए दे पूरा शानदार है। हमारे रोशनी अभी ये दे छेरछेरा दे रेडी हो चुके हैं, तो धान निकाल डारे है। ठीक है, तो लइका मन आगे छेरछेरा मांगे, देख सकत ह। चार एक। कहाँ, कहाँ चार एक? मिली, मिली सब झिला। तो संगवारी हो, अभी छेरछेरा स्टार्ट हो गए हे। लइका मन देख सकत ह, छेरछेरा मांगत हे। वही ला भी एक दर भी अउ आत हे, ठीक है। तो अभी हर घर मांगत हे, हमरो घर छेरछेरा मांगिस हे, आए जगह में धान तापन में बैठे हैं, जगह देख सकत ह। हमर घर में छेरछेरा खात हे, ये बेचारा नड्डा खात हे, ये लइका नहीं जात हे, ये लइका ल देखत हे, काय क्यूब बनात हे, छेरछेरा कूटे जा कहत हन त मोर ल सीखे कहत हे, राजा हे, देख सकत हो दे। तो लइका मन कैसे कूदत हे गदबिद गदबिद। यहाँ पर जी हमर घर आगे छेरछेरा मांगे बा। ए दीदी से छेरछेरा। आए तो धान के बोरी हे जगह। आ लइका मन कूदत हे छेरछेरा मांगे बा। देखो, देखो, धीरे, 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 धीरे। त इसने छेरछेरा मनाथे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ में, कुछ इस प्रकार से झोला ला धर के निकलो। छेरछेरा। छेरछेरा। बोलो छेरछेरा, बोलो जोर से। हाँ। अब भर गया, अभी देख सकत छेरछेरा। हमार घर ला मांग के देख सकत ह, लइका मन अब ओती भथे छेरछेरा मांगे। हाँ, छेरछेरा दो मन। वही घर में खुसर के देख सकत ह। छेरछेरा। अब कोठी के धान ले हेर हेरा कहिया। हाँ। तो संगवारी हो देख सकत ह, यहाँ पर छेरछेरा कूटे लइका मन आगे हे। अउ ए जगह देख सकत ह, बैठे, बाहर में बैठे छेरछेरा दे बर। देखो, चिटी चिटी दे संगवारी हो, कंजूस हे कंजूस, ज्यादा नहीं देथे बेचारा मन ला। ए दे, अभी बोरा भर जाथे, तभी ओतका ल उलद देथे। दयालु चोला बन जाथो कन, दयालु चोला। हाँ? सब ला पुरोना हे। ओ बूढ़ी डोकरी कस लागत। हमर घर पहुंच गे, देख सकत हो, छेरछेरा वाला मन ह बाहर छेरछेरा कूटत हे। संगवारी हो, एक ऐसे समय रहिस, हमन भी छेरछेरा कूटत रहेन, अभी भी जा सकत हन भाई, फिर का करबे, दो चार झन संग रहे ला, छेरछेरा कूटे ला बढ़िया लागथे। तो नहीं जात के छेरछेरा का करे सकबो, घर में रहे ला देखे रथेन, जाए रथेन तो जाए रथेन, ठीक है। लहा में हे। तो देख संगवारी हो, ये जगह चांटी का झुम के कतका झन छेरछेरा। छेरछेरा। बन गे, बन गे। तो संगवारी हो, अभी छेरछेरा देवइया भाग गे हे ठेला, तो जब बैठे तो मैं देथंव छेरछेरा, लइका मन आ गे, देख सकत हा। ए दे। बने देना। ए दे, ऐसे मुठा मुठा। मुठा मुठा देबे तभी बढ़िया लगथे कथे, तो बुद्ध आशीर्वाद हा, बहुत लागथे मोर देवई में। तो भाभी मन के दा, हमारा कैसे नहीं देता? अब बैठे हे ते जगह दे देथन। ओमे का हे? कैसे लइका मन? तोर झोला भर जाही, मैं कहा था दिन भर में, ठीक है? तो संगवारी हो, देख सकत हा, ये का हे, का पिसान कथे? मैदा सूजी पिसान। मैदा सूजी पिसान, जतिन, जतिन कथे काई ना? हाँ। जतिन राजा, एती चेहरा ल बता ना, ये देख सकत हा, बनाए बर लागत हे। अब कैसे मला थे, का बे, स्पेशलिस्ट कथे काई, इसने स्पेशलिस्ट ना यार, पूरा ये होहे वाला है, ठेला वाला बनाथे। आओ जी, छेरछेरा लो जी। दे दे, हमारे छेरछेरा लेने वाला भी आगे। तो चलो, मैं दे देता छेरछेरा एठी। बने बने दे दार ना। कैसे दे दी? मुठा मुठा। ते देख सकत अभी बनात हे जगह, ये काय? शक्कर हे। शक्कर के चाशनी कथे काय? ते में मिलही अउ अच्छा से बनही। तो चलो, मैं भी बरा भजिया खाथों, खाए नहीं हो। तो संगवारी हो, अपन देख सकत हा, मोर बर दूध के चाहा निकल गे हे। ठीक है, तब डुबो डुबो ठोकथों। डुबो डुबो के। तो संगवारी, अभी तो 12 बज चुके हैं और का टाइम लइका मन आथे छेरछेरा कूटे। अब सियनहा मन आथे, देख सकत हो, ते बड़े बड़े सियनहा मन, 20 साल, 25 साल, 30 साल के लइका मन कूदत हे, देख सकत हो। तो चलो, आप मन ला मैं दिखात हूँ। संगवारी हो, देख सकत है, बड़े बड़े सियनहा मन आ गे गाँव के छेरछेरा। हाँ, नान नान लइका मन आत रहिस, सब बड़े बड़े सियनहा मन आ गे। ये दे संगवारी हो, हमर घर जात हे अब छेरछेरा कूटे। ये देख सकत हो। तो संगवारी हो, अभी अराउंड 3 बज चुके संगवारी हो, और ओतका टाइम छेरछेरा माने सब करेन, तो ओकर बाद नहाएन खाएन, और बरा भजिया सब खाएन, कुकरी मच्छी की जात ला खाएन, ठीक है। तो अभी फाइनली 3 बज चुके हैं, तो अभी कहीं जात हन, मैं पैंट शर्ट पहन ले हन, आए दे रोशनी भी, तो हमर मौसी घर जात हन आज छेरछेरा तिहार, अब कल जाबो हमन घर, और नहीं रुकन, कम से कम 5 या 6 दिन तो कंटिन्यू हो चुके हैं, तब काफी समय हो गए है, घर भी जाए लागी। तो चलो हम चलथन वहीं, बने रहो आप मन। संगवारी हो, अभी अराउंड 5, 5:30 हो चुके हैं और मैं वहाँ घर से आए ओतका जहन, ठीक है, ससुराल से, तो वीडियो नहीं बनाए के, बस बातचीत करत करत समय गुजर गया। और जब जात हन फिर से, अब ठंडा लगत हे, तो चाय पियत हन। रोशनी भी पियत हे, देख सकत हा। यहाँ पर मौसा भी है, भाई भी है, सब झन हन। और हमेशा बस आते तो रथों, आथों तब मैं हूँ। और यहाँ पर ये दे हाथ ला चुचरथे ते इंसान है। तो संगवारी हो, फाइनली मैं घर आ चुके हूँ वहाँ से, और आए के बाद देख सकत हा फिर से मच्छरदानी में सो गए हूँ। तो अभी आराम करत हूँ और वीडियो ला बनात हूँ, एडिट करत हूँ, और खाना पीना तो खाए नहीं है, तहन खाहूँ। तो संगवारी हो, अभी के 9 बज गए संगवारी हो, और फाइनली एडिटिंग कंप्लीट हो चुके हैं, थोड़ा बहुत और बचे हैं, ठीक है। तो काफी समय हो गए हैं, और देख सकत हो आज रोशनी मन टीवी देखत ही हमेशा, तब वही जगह हम आ गए हूँ आज दूसरा घर में, और यहाँ टीवी देखत हन साथ में, आए बच्चा पार्टी मन देख सकत ह तापत हे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग छेरछेरा तिहार का अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, शेयर करू, फुल दबा के। छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार रहिसे, आज देख के आए हो ओतका दूर, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।